सिंध कमेटी जा मोअज़्ज़िज़ अॻवानों मोहम्मद खान जा निहायत बाइस इज्जत शहरियो अस्सलाम वालेकुम जीएसएन मैच इत्तेफाक कोने न कोई आका मछली आहे मछली आहे संजीदा आहे त ही तव्हांजा हुकुमरान जिन खे तव्हां वोट ॾेई चूंडियो उहे तव्हांजी ज़मीन खपण जे चकर में तव्हांजी ज़मीन तव्हांजे पेरनि हेठां चवनि था जेका सरकारी ज़मीन आहे सिंध में उहे सभु खपाईंदा हींअर कराची मलीर पियल ऐं बाक़ी सिंध जूं खपण जे चकर में ॿुधारा बचो पंहिंजी ज़मीन बचायो। असांजी जेका सिंध एक्शन कमेटी जेका बि गॾु थी आहे उहा इन जे लाइ थी आहे। असां 6 जून ते कराची बैरिया टाउन जे गेट जे अॻियां पुरअमन एहतिजाज कयो 6 जून ते पर बावजूद उनजे हिननि कुझु शरारती माण्हुनि खे अंधा करे बाहि लॻाए असांजे मथां फायर कया असांजे मथां शैल हयां शैलिंग कई। उन खां पोइ असां चयो इन्हनि हरकतुनि सां असीं माठखोड़ करे विया असांजे केतिरनि ई कारकुननि खे मथां केस करे लड़काणे जा दोस्त ॿिए जा दोस्त सभिनी खे रंडायो वियो। अॼु उहे केतिरा ई ज़मान मां फरियाद कनि पिया या पंहिंजी जाइ ते आहे पर असां माठ कोन वठूं। असां 20 तारीख़ वठी ही मास मोबिलाइज़ेशन अवामी राब्ता मुहिम शुरू कई आहे। अॼु 22 तारीख़ आहे। असांजो पहिरियों मरहलो अॼु टंडे मोहम्मद खान में ख़तमु थिए थो। ॿियो मरहलो इंशाअल्लाह वरी हाणे ॿियो शुरू थींदो। 28 तारीख़ ते असांजो एहतिजाज असांजो एक्शन कमेटी जो इजलास आहे उन में तय कंदासीं त ॿियो मरहलो किथां खां तय करे। अहिड़े नमूने सां असां सॼी सिंध में सॼी सिंध जे माण्हुनि खे जॻाईंदासीं। उन खां पोइ गॾु कंदासीं हैदराबाद में गॾु करियूं या कराची में गॾु करियूं। ऐं सिंध जे दर दर ते हली वेंदुसि माण्हुनि वटि त ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ी में असांजो साथ ॾियो त हिन ज़ुल्म खे न त ही माल ते हिंग करे वेंदो असां उन्हनि जा ज़मीनूं चक्कर में सभु नीलाम असां गुज़ारिश था करियूं इंडियन पार्टी निहायत अफ़सोस जी ॻाल्हि आहे त असां सभिनी सियासी माण्हुनि जे मथां दहशतगर्दी आहे। जलाल महमूद शाह मथां दहशतगर्दी कई वई आहे। साईं ज़ैन शाह जे मथां क़ाइमु थिया कादर मंसी जे लाइ आहे ऐं रियाज़ चांडी जे लाइ आहे त उहे दहशतगर्दीअ केस कनि। छा मूंखे ॿुधायो त असां दहशतगर्द आहियूं? शर्म थियणु घुरिजे हुकुमराननि खे त सियासी अॻुवान एहतिजाज ज़रूरु कंदा पर तव्हां दहशतगर्दी ऐं केस करे तव्हां उन्हनि खे प्यारे कोन था सघो। उन करे सुधरो उहो वक़्तु बचणो आहे जंहिं ॾींहं तव्हां दहशतगर्दीअ में गिरफ़्तार हूंदो तव्हांजे मथां हुकूमत लागू करे। ऐं इंशाअल्लाह ताला ये जदोजहद शुरू थिया पहिरें मरहले जी टंडे मोहम्मद खान में ख़तमु थिया। इनखे अॻे 18 तारीख़ खां पोइ असां ॿिए मरहले जो ऐलान कंदासीं। उन खां पोइ हीउ लाड़ थींदो आहे जंहिंमें खटो काची जो मलीर खटो सिजावल ऐं बदीन ऐं टंडो मोहम्मद खान हिते ख़तमु थिया ऐं उन खां पोइ असां ॿियो मरहलो शुरू थींदो इंशाअल्लाह ताला। हिनखे बि कमु सॼी सिंध में माण्हुनि खे सुजाग कंदासीं। सॼी सिंध जे माण्हुनि खे गॾु कंदासीं। इंशाअल्लाह असां हुनजो फ़ाइदो वठंदासीं। इंशाअल्लाह ताला तव्हांजी ज़मीन तव्हांजी बचाईंदासीं। तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी। अस्सलाम वालेकुम। ऐं आख़िर में नारे सिंध नारे सिंध नारे